किरण। हावी ना। किरण। हाँ। कतना समय के आहा? मैं त अभी अभी आए हँव या। अउ तें ह या? मैं भी अभी आया हूँ। हाँ। सुन ना किरण। बता ना। तें आगेस मैं आगेंव, राधा के अता पता नहीं हे। वो तो अइसनेच करथे हमेशा। सुन ना किरण। हाँ। वो दूर से लाल रंग के बस दिखत ना। अच्छा। वही बस में कॉलेज चले जाता, राधा पिछले बस से चले आही। हाँ, ले आ, ले चल। चल। ओहो, ले देखत हस, अतना बजे बज गे अउ मोर संगवारी मन भी मोला छोड़ के चल दिस। एक काम करथों, पैदल ही चलथों। अरे दोनों जवानी के मस्ती में चूर, तेरा कसूर है ना मेरा कसूर। न तूने सिग्नल देखा, न मैंने सिग्नल देखा, एक्सीडेंट हो गया। दोनों जवानी की मस्ती में चूर, तेरा कसूर है ना मेरा कसूर। न तूने सिग्नल देखा, न मैंने सिग्नल देखा, एक्सीडेंट हो गया रब्बा रब्बा, एक्सीडेंट हो गया रब्बा रब्बा, एक्सीडेंट हो गया रब्बा रब्बा। Oh my God, पूरा ड्रेस खराब कर दिया। कौन बेवकूफ है? अच्छा, तो ये मिस्टर है। अच्छा, दिखाई नहीं दे रहा है क्या? अच्छा, अरे हमको दिखाई नहीं दिया तो आपको देख के चलना चाहिए ना। अच्छा। हाँ। ऊपर से धक्का मारते हो और मुंहजोरी भी करते हो। अच्छा, अरे देखो यार, अरे मासूम सी चेहरा और जुबान देखो कैंची की तरह है यार। अरे यार, अरे सुमसाम रास्ता और एक अकेली लड़की। अरे मैं लड़की नो हँव रे, लड़का हँव, लड़का। चल यार, अरे पास जाकर कुछ परिचय करना चाहिए। सियान आदमी सन का परिचय करबे बिया, परिचय करहूँ कथे। अरे ओ मैडम। वही देख, हकरा दुहूँ मैं, बता दे रथों। अरे ओ मैडम। क्या है? अरे कहाँ जा रही हो? तुमसे मतलब? अरे कहाँ जा रही हो यार? मैं तो कॉलेज जा रही हूँ। ओह कॉलेज, इसलिए मेरा दिल तुम्हें देखकर कब से धड़कने लग गया। तुझे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है। तुझे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है। तू जन्नत की तो नहीं अच्छा तो मैडम, आप कॉलेज जा रही हो ना? हाँ। तो कॉलेज तो मैं भी जा रहा हूँ यार। अच्छा। हाँ। पर इस कॉलेज में तो तुम्हें कभी देखी नहीं। अरे कहाँ से देख पाओगी, मैं तो आईटीआई करने के लिए रायपुर गया था। अच्छा। हाँ, देखो मैडम। हाँ। अरे मैं भी अकेला। हाँ। और तुम भी अकेली यार। हाँ, ये तो बात सच है। अगर साथ में कॉलेज चलें तो आपको कोई एतराज तो नहीं ना? नहीं है, संगरा जाए म का आपत्ति? मुझे कोई प्रॉब्लम नहीं। तो फिर चलें? चलिए। चलिए। चलो। ओ मैडम। हाँ जी। एक बात पूछूं? हाँ। अरे नाराज तो नहीं हो जाओगी ना? ना बाबा। तो आपका शुभ नाम? क्या? नाम जान के क्या करोगी? अरे बता दोगे, तुम्हारी क्या जाएगी? मामला गड़बड़ हे तइसे लागथे दाई ददा हो। हो, कोई बात नहीं, कर बइठ के देखन दे महू ला। अच्छा सुनिए। हाँ। हमारा नाम ना। हाँ जी। राधा है, राधा। अरे वो क्या नाम है यार, इनकी जैसी सूरत है ना, अरे वैसा नाम है यार। अरे क्या बनाया है बनाने वाले ने, लगता है इनको बड़ी फुर्सत से बनाया होगा यार। ये टूरा टूरी नहीं, 13 महीना में बना हे दाई हो। अच्छा सुनिए। हाँ। हमारा नाम तो जान चुके। हाँ जी। आपका नाम क्या है? ओ, तो तुम भी मेरा नाम जानना चाहती हो ना? बता दे, बता दे, बता दे। तो फिर सुनो। हाँ। अरे ऐसे तो लोग मुझे श्यामू श्यामू कहते हैं। अच्छा। पर मेरा नाम श्याम है राधा। ये टूरी के नाम हे राधा अउ ये टूरा के नाम हे श्याम। बाकी कन्हो मोरो नाम ला पूछो दाई ददा हो, नी पूछत हो तभो ल मैं बता देथों। मोर नाम हे भोमराज कोतवाल। तो राधा जी। हाँ श्याम। तो फिर चलें? चलिए। चलिए। ओ राधा जी। हाँ श्याम। एक बात और पूछूं? बोलिए। इस बार बिल्कुल नाराज तो नहीं करोगी ना? ना बाबा। अच्छा, तो कॉलेज में आपका कोई बॉयफ्रेंड वगैरह? क्या? टूरा कइसे अलकरहा पूछथे कथों, बाप हे त नइ हे कथे, वो टूरी बिना बाप के होही का? ऐसी वैसी लड़की नहीं हूँ। हाँ। शरीफ घर की लड़की हूँ। अच्छा। समझे ना? अरे वो काफी काफी क्या? अरे यार, अरे वो काफी काफी क्या, जिसका कोई कवर ना हो। और वो कॉलेज वाली लड़की क्या मेरे दोस्त, जिसका कोई, अरे, लवर ना हो। अरे पान में मसाला है तो पिपरमेंट क्या करेगा? पान में मसाला है तो पिपरमेंट क्या करेगा? और राधा श्याम का प्यार है तो गवर्नमेंट क्या करेगा? हमला का हे, चलन दे। अरे पत्ते हिलते नहीं, हवा हिला देती है। अरे पत्ते हिलते नहीं, हवा हिला देती है। और लड़की बिगड़ती नहीं, तुम जैसे लड़के बिगाड़ देते हैं यार। अरे बीड़ी तो सभी पीते हैं दोस्तों, मगर धुआं मारते हैं कोई कोई। बीड़ी तो सभी पीते हैं, मगर धुआं मारते हैं कोई कोई। प्यार तो सभी करते हैं मेरे यारों, पर निभाते हैं कोई कोई। अजी तुम बड़े खूबसूरत हो। हाँ जी। अजी तुम बड़े खूबसूरत हो। अरे तो हम हैं ही यार। वो तुम्हारी भूल है। अच्छा। और तुमसे अच्छा ना। हाँ। वो बेशरम का फूल है। अरे यार। अरे सीत से मोती, मोती से नगीना निकला। सीत से मोती, मोती से नगीना निकला। अउ ये कॉलेज वाला लड़का तो बहुत कमीना निकला। ओ, ये लड़की बड़ी तीखी है यार। अरे जब सीधे से घी निकलती है ना, तो उंगली टेढ़ी कर लेनी चाहिए। अरे हम भी उस बड़े दाऊ के छोटे भाई हैं। हम एक बार जिस चीज को पसंद कर लेते हैं ना, उसे हर कीमत पर, अरे, हासिल करके रहते हैं। देखो राधा जी। हाँ श्याम। जब से मैं तुमको देखा है ना यार, हाँ। तब से राधा जी हम तुमसे प्यार करने लगे हैं। I love you Radha. Shyam, ये प्यार व्यार के चक्कर में मैं नहीं पड़ने वाली। अच्छा, अरे देखो राधा, अरे सुमसाम रास्ता और एक अकेली लड़की तुम, अगर मेरे प्यार को स्वीकार नहीं करोगी तो? तो क्या करोगे? हंसिया फोड़ दिही। तो क्या कर लेंगे? हम तुम्हें काट कर, अरे, दफना देंगे राधा। अरे, कोतवाल के खेत में कटई भोंगई डर लागथे रे, दूसरा खेत में जाओ रे बाबू हो। देखो राधा जी, हमने सोचने के 2 मिनट का समय देते हैं, और अच्छी तरह सोच लो और मेरे प्यार को स्वीकार कर लो, वरना तुम नहीं जानती कि हम तुम्हारे साथ क्या कर सकते हैं। हे भगवान, करों तो करों का? एक तरफ मोर गरीब भाई के इज्जत के सवाल अउ एक तरफ मोर प्राण के सवाल। का एकर प्यार स्वीकार कर लों? एकर चक्कर में मत पड़ टूरी, धोखा खा जाबे, फेर कोतवाल के बदनामी हो जाही। तो राधा जी। हाँ। तो क्या सोचा है यार? सुनते हो श्याम? हाँ। अगर तुम्हारा प्यार मैं स्वीकार कर ली, तो कहीं धोखा तो नहीं दोगे ना जी? अरे कैसी बात करती पगली, हम तुमसे प्यार करते यार, तुम्हें कभी धोखा नहीं देंगे राधा। पानी रे पिए पियती भर ले, मोला दगा झनी दे दे, जियती भर ले मोला मोहि डारे, मोला मोहि डारे राजा, जियती भर ले मोला मोहि डारे। तो राधा जी, तू क्या सोचा है यार? सुनते हो श्याम? हाँ। श्याम, मुझे ना तुम्हारा प्यार स्वीकार है श्याम। राधा ओ राधा, दीवाना बना दिस तोर प्यार मा। राधा ओ राधा, दीवाना बना दिस तोर प्यार मा। गली गली खोजत रहिथों तोला, नइ मिले मोला। गली गली खोजत रहिथों तोला, नइ मिले मोला। खोजी डारे हाट बाजार मा। अरे, एक कनिक तो लिहाज करो रे, एक कनिक शरम नाम के चीज नहीं है। एकदम आप फेविकोल के जोर बरोबर चिपक गए हैं। फेर कोई बात नहीं, हमू ये गांव के कट्टर कोतवाल आघू आघू होथे का, इही कर रुख छइहां म बइठ के देखन दे दादा। दीवाना बना दिस तोर प्यार मा, राधा ओ राधा, दीवाना बना दिस तोर प्यार मा। सुते सुते जठिया मा, तुही ला मैं खोजत रहिथों, तुही ला मैं खोजत रहिथों। तोर सुरता मा पगली, आंसू ला मैं पोंछत रहिथों, आंसू ला मैं पोंछत रहिथों। सुति गे हे छाती के रुमाल हा। त कइसे ते मुड़ी म चघ जाबे टूरी? बगल में हवे त मन नी मानत हे, ऊपर में चघ गे टिलिंग में। अरे एक कनिक शरम करो रे। फेर कोई बात नहीं दादा, हमू ये गांव कट्टर कोतवाल, इही कर नहीं, मोंघा मुड़ी ल गोंज के देखत रहथन। आगू आगू होथे का, हमला का हे, चलन दे। दीवाना बना दिस तोर प्यार मा, राधा ओ राधा, दीवाना बना दिस तोर प्यार मा, राधा ओ राधा, दीवाना बना दिस तोर प्यार मा, राधा ओ राधा, दीवाना बना दिस तोर प्यार मा, राधा ओ राधा, दीवाना बना दिस तोर प्यार मा। ओ राधा। हाँ जी। राधा जी। हाँ जी। हाँ जी। ओ राधा जी। हाँ जी। अरे राधा, हाँ। जब मैं तोला देखे हँव यार, हाँ। मैं तो मोला भूख लागे। हाँ जी। मैं तो मोला प्यास लागे। हाँ। बस तुला याद करथों राधा। काला बताहूँ श्याम। हाँ जी। मैं वो जब ले तोर संग परे बइहा। हाँ। ना भूख लागे। हाँ जी। ना प्यास लागे। हाँ। रात दिन खटिया म सुतथों नहीं। हाँ पगली। टुकुर टुकुर तुहिच ला देखत हों तइसे लागथे श्याम। हे राधा, हाँ। एक बात कहूँ जी? एक ठन का कथो? हाँ। 21 ठन कहि डरो ना। हो पगली। हाँ। अरे राधा, हाँ, हाँ। एक चुम्मा तो दे दे यार। तार दाई, हमला लाज लागथे। ओहो पगली, अरे हम तुमसे प्यार करथन ना। त हम एको घांव नी लेवा हन ना। तुम्हें शर्माए का बात है यार? नहीं ना जी। दे देना जी। नहीं ना जी। दे देना राधा। नहीं ना जी। दे देना जी। नहीं ना जी। दे दे राधा। हत रे अंधरा के बेटा जिरजोधन, कते राधा हे अउ कते राधा हे, तेकरो चिन्हारी नइ हे। या चिक्कन मुंह कान ले जुठार दिस बिया। वाह रे कोतवाल, अरे मैं राधे राधे करके बड़े प्यार से ओकर संग प्यार जतात हूँ। कहाँ के डिफाल्टर कोतवाल आगे भाई? अरे मैं डिफाल्टर होते बिकट पैसा वाला रे बाबू। हे राधा, राधा। हाँ, श्याम। अरे कहाँ चले गी थी यार? श्याम। हाँ? इस कोतवाल को देख के ना डर के छुप गई थी। तो राधा, तुम उस कोतवाल को देख के डर गई थी ना? हाँ। अरे राधा जी, मैं ऐसे कोतवाल को ना अपने चुटकी में नचाता हूँ राधा। अच्छा। अरे मैं तोर चुटकी में नाचे के लायक दिखथों रे बाबू? चुटकी में नचाथों कथे ले, देखत हस। सुनते हो श्याम? हाँ राधा जी। श्याम, अब ना मुझे घर चलना चाहिए श्याम। ओहो पगली, अरे ते अभी आए हस अउ ते जाए के बात करत हस। श्याम, मिलना जुलना तो रोज के लगे रही ना जी। पर राधा, अभी तो मोर दिल नहीं भरे ना जी। श्याम, मोर बिगर ना मोर भाई खाना भी नहीं खाए जी। ये बात है राधा? हाँ। ठीक है राधा, अरे ते जाए बर तो जाबे, पक्का इसी समय, इसी जगह, अरे 10 बजे आ जाबे राधा। श्याम, ते बोलथस इसी जगह, इसी टाइम, मोर पास तो घड़ी भी नहीं है जी। ओहो पगली, अरे ते घड़ी कथस? हाँ। अरे मैं तोर बर एक घड़ी का, अरे हजारों घड़ी ला दूँ राधा। अरे तोर कमाई के होतिस तब एक ठन घड़ी लाते रे बाबू, ये तोर भाई कमाई है, 1000 नहीं 2000 घड़ी ला हो देते। तोर का जाही? अरे ते घड़ी कथस ना? हाँ। अभी मोर घड़ी रख ले यार। ठीक है श्याम। हाँ। अउ ठीक 10 बजे आ जाबे ना? पक्का 10 बजे आ जाऊँ। पक्का राधा? हाँ श्याम। हाँ। ठीक है श्याम। ठीक है राधा। बाय श्याम। बाय। पर राधा जी। हाँ। एक बात कह दो, भूल गए जी। का जी? जरा नजदीक तो आओ। आओ ना जी। बोलो ना जी। जरा नजदीक तो आओ। आ जाओ ना जी। जरा नजदीक तो आओ ना जी। अरे ना छुपाऊंगा, अपना बनाऊंगा, खाके कसम से मैं सबको बताऊंगा, तू ही सनम मेरा प्यार है, मेरा दिल तेरा।